अब बूढ़ा बळद ले जाता। 5-7 कोस जा लिया, बूढ़ा भी हार गया, हार लिया बळद भी। बूढ़े नै सोची, डेटी है भी कौन सा काम आवै। एक गाम के नजदीक पहुंचा, एक चौधरी साहब होक्का भरे बैठे, न्यू बोल्या, "राम राम भाई।" न्यू बोल्या, "राम राम, सुणा।" अक डटूंगा, अक आगे न चलते। उन सोची, यार कमाल है। एक स्याणे बीरबानी आवै थी पाणी ले, उसनै देख्या वो मौका। केलंगा। ये श्री अशोक शर्मा जी केलंगा से हैं, 500 रुपये से पार्टी का मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं। बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद। तब वा बीरबानी बोली, "के बात सै?" न्यू न्यू बात सै, मैं हार गया। मैं इसतै कहण लाग्या, 'राम राम भाई।' यो बोल्या, 'राम राम।' मैं कहण लाग्या, 'डटूंगा।' यो बोल्या, 'आगे न जा।' न्यू बोली, 'यो तो इसा ए है, तू एक काम कर, मेरी गेल्या।' वा आगा करो पाछै पाछै, our new बोली, 'लेके बड़ियो म्हारा घेर साड़ै।' वो घेर में बड़ गए अर उन्नै पाणी तारया। अर एक उसका छोरा था, उड़ै कहण लागी, 'भाई, ये बळद नै बांध अर न्यार कर तू बळद का, बूढ़े का होक्का भर।' एक बात है भाई, सांझ का स्कूल तै रोळा नहीं हट लिया, आड़ै के छोरी हो रही है। बड़ा कमाल है। इब उन्नै न्यार फूस करया अर वा उस छोरे नै न्यू बोली, 'भाई सुण, बूढ़े का होक्का भर, आड़ै रहिए अर मैं या आई घर तै।' उन्नै गरम गरम पाणी करया, बड्डा माणस सै, के नहा लेगा, पाँ धो लेगा, गरम गरम खाणा बणाया। इतने में बड्डा छोरा स्कूल में तै आ गया, कहण लागी, 'बेटा बाल्टी ठा ले पाणी की अर घेर में चाल।' दोनों माँ बेटा घेर में आ गए। इब वो बड्डा छोरा जिब देहळियां में बड़्या, बूढ़ा लोट रह्या। इब उन्नै के देख्या था वो, अर वो बाळक पाछै बैठ्या जिन्नै छोड़ के गई थी। वो कहण लाग्या, "माँ, यो कौण सै?" वा बीरबानी ना बोली, वो बाळक न्यू बोल्या, "भाई नै सोण दे, यो हार रह्या है।" न्यू बोल्या, "अरे कौण सै यो?" अक कहण लाग रह्या, "हार रह्या है, इन्नै सोण दे।" अरे बोल्या, "इसमें क्यों हो फिर तक?" हाँ, न्यू बोल्या, "माँ का ढब्बी है।" वो एक कांगली मार दी, न्यू बोल्या, "तू कितै प्राइवेट श्राइवेट कर ले, ब्याह आ जागा।" वो बोल्या, "ले चोखा।" बीए कर रह्या था अर बीटेक कर रह्या था। शहर में सर्कस आ रह्या था, उसके चौगरदे हांडै। वो सर्कस आळे नै बोल्या, "भाई नौकरी नहीं ला ल्यो?" न्यू बोल्या, "ना भाई, आड़ै तो म्हारे तो पहले में माणस सैं।" न्यू बोल्या, "ना ना, फेर भी कितै जगह हो।" अक भाई तो 7-8 हजार रुपये मिल लेंगे। न्यू बोल्या, "रे जब मेरा तो खर्चा लिकड़ेगा, तब मन्नै खड़्या करो।" न्यू बोले, "तो भाई बात सुण ले, म्हारा एक रीछ मर रह्या है, अर भाई उसकी खाल धरी सै, अर इतने म्हारा रीछ ठा, इतने तू वो काम डिगा दे।" न्यू बोले, "तो हूँ त्यार भाई।" 2-4 दिन तो उननै बताया, फिर पिंजरा बता दिया, गल पहर के खाल अर आड़ै खड़्या हो जाइए, को आवै उस तै राम राम कर ले अर पाछै नै हट जा। कहण लाग्या, "अच्छा।" इब वो 5-7 दिन तो उननै बताई, फिर आप लाग गया राम राम करण। वो तो खाल तो पहर रह्या था और के था। इब को उसमें बिस्कुट गेर जा, को केले बगा जा, जो गरीबी आड़ मारते दे थे। और संडा हो गया। खा खा और संडा हो गया। फिर और स्यामटा हो गया। इब वो तो भाई स्यामटा होए पाछै कलाबाती करो उस पिंजरे में के। एक दिन कलाबाती करता करता और उस तै परली ओर नै शेर का पिंजरा था। वो बाड़ पै कर धड़ाम देन परे नै पड़्या जाके। उन्नै देख्या, वो दूसरे सेक्टर में आ गया। वो बोले, "ए जंगल के राजा, मैं तो बहुत बेरोजगार सूं, अर देखे मैं के रीछ सूं, मैं तो 8000 रुपये में खाल पहर रह्या सूं, भाई तो मेरी जान बख्शिए।" शेर न्यू बोल्या, "भाई बात सुण ले, कुछ रोळा नहीं सै, मैं भी एमए करया हांडूं, मैं भी 10,000 में शेर की खाल पहर रह्या हूँ।" एक घणी दारू पी रह्या था, ऊक चूक लागी, थाणे में जा बड़्या। उन्नै के बेरा था थाणा है, छक के दारू पी रह्या, जमा उथल पुथल। एसएचओ बाथरूम में बड़ रह्या, उस्से कुर्सी पे जा बैठ्या। उन्नै तो खाली दिखी न्यू की न्यू, सेंटर में लगी लगाई। अरे क्या सुनेड माच री, कोई चाय नहीं, पाणी नहीं, यहाँ खलड़े कहाँ गए? महकमे ने खलड़े बोल रहे। एक सिपाही सुणे कूण में खड़्या खड़्या, या के पड्डी? उन्नै पहले में तो त्योर आंख मसळ के देख्या, कदे कोई सीनियर अफसर आ गया हो। उन्नै देख्या, या फ्लाइंग तो पहले में कद्दे कोनी आई थी। और ढाळ का जुगाड़ देख्या। वो बोला, एसएचओ धोरै, बोला, जनाब, देखियो कदे कोई विजिलेंस आळा हो, आप आळी कुर्सी पे बैठ्या है। बोला, मेरी कुर्सी पे? उसने भी करड़ी पैंट कर, चलो, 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 चलो। खामखा एब्सेंट लाग ज्या। जाके देखे तो ओहो, दो वो भी तो धीमी गति से बतळाया। बोला, सर, कहाँ से हो? क्या सर, सर लगा रखी, कोई चाय नहीं, पाणी नहीं, कोई ठंडा नहीं, गरम नहीं, बैठ। उन्नै सोच्या, भाई, हो सकता है महकमे का बड़ा अफसर, कपड़्यां जुगाड़ भी ठीक था। भाई, हमारे पास समय नहीं है, जल्दी करो। उन्नै फोन फान करया, बोल्या, भाई, कोई सारे महकमे में घंटी खुड़का गया। बोल्या, भाई, कोई कदे कोई ट्रैफिक आळा हो? बोल्या, जनाब, कोई नहीं, दो एक दारू पी रहे थे, चार तो जूत मार के उन्नै ताड़े हैं, एक को टळ के चल्या गया, यो लिया है। बोल्या, अच्छा। चार सिपाहियां ने आदेश दे दिया, बोल्या, समार दो। जय बोलो कृष्ण की। दे दड़ादड़, दे दड़ादड़, दे दड़ादड़। ऐसे खोंसड़े मारे, फूल दिखा गया। बैठ्या बैठ्या रहने वाला रे भाइयो, अरे इसा व्यवहार तो करो, थारे कदी कोई फेर आ ज्या। एक गाम में एक गाळ थी, वा प्योर रांडां की धुर। उस गाळ के आखिरी में दो घर थे आमी स्यामी, उनकै लुगाई, बाकी सारी गाळ खाखी प्योर। एक बाहर तै आ गया बुड्ढा, अर वो उस गाम में बड़्या, अर गळी में आते, अर एक छोरा फेट्या, उस तै न्यू कहण लाग्या, बोल्या, छोरे। बोल्या, हाँ ताऊ। बोल्या, या गाळ पार लिकड़ ज्यागी? बोल्या, हैं? बोल्या, छोरे, या गाळ पार लिकड़ ज्यागी के? न्यू बोल्या, ताऊ, दो एक घरां की बहन गुड री है, ना तो पार ए लिकड़ गी थी। टीटी नै कहण लाग्या, बोल्या, भाई, मन्नै लुधियाणा तार दिए, रात नै 12-1 बजे लुधियाणा आवैगा। अर बा मेरी नींद बहुत खोटी सै, मेरे पै उठ्या ना जा, तू मन्नै धक्के तै तार दिए पकड़ के, मेरा हाथ पकड़ के सामान के गेल तू मन्नै एक प्लेटफार्म पे गेर दिए, बस तेरी या ड्यूटी। टीटी बोल्या, ले ठीक सै भाई। इब तड़के सरदार की आंख खुली 6 बजे, अमृतसर जा लिया इतणे। खड़्या होते देख्या 6 बज रे, उतरणा था लुधियाणे। टीटी नै गाळ दे, अर हरामखोर, कह्या था तेरे ती, ड्यूटी को ड्यूटी नहीं समझ रहा, मन्नै उल्टा जाणा पड़ेगा, जरूरी काम था, मन्नै कह्या था, मन्नै लुधियाणे तार दिए। गाळ दे टीटी नै। वो एक जणा खड़्या था, वो टीटी नै बोल्या, अरे तन्नै यो गाळ दे, तू इसनै कहता नहीं किमे? वो टीटी न्यू बोल्या, इसकी गाळ तो देखी जाएंगी, वो कितनी गाळ देता होगा जिसनै मैं लुधियाणा तारया। क्यों सिलेंडरां बरगे एक सैं, और नै तारया उड़ै। ये न्यू कह बोल्या, तू बागड़ी बुगड़ी आळी बढ़िया कह, वा कह दे। भाई साहब, ये भारत देश है, अर भारत देश में भी हम हैं हरियाणा के। परमात्मा नै घड़े और ढाळ राखे हैं हम। परिचय करवाऊं आपको, हरियाणा कैसा होता है। हरियाणा में मरता हुआ आदमी चुटकुला सुना सकता है, उसको हरियाणा कहते हैं। हरियाणा में बाबू नै दाग देण जांगे छोरे, बाबू गुजर ज्यागा, दोनों भाई कांध लाग रहे हैं, कांधिए दाग देण जा है। दाग देंदी हाण भी उस अर्थी नै ठा रे, उड़ै भी चुटकुला कह देंगे। छोरा न्यू कह, बाबू किमे घणा ए भारी हो गया रे। दूसरा न्यू कहेगा, 6 महीने हो गए बीमार होए, खावै अर सोवै, भारी ए होगा। इसको हरियाणा कहते हैं। हम ऐसी जगह पे रहते हैं। म्हारे तो अच्छा, छोटे है बाळक नै टोक लियो जी। थापर साहब, छोटे है बाळक नै टोक लियो। मास्टर बोल्या स्कूल में, बोल्या, "छोरे," बोल्या, "हाँ जी।" बोल्या, "ABCD सुणा।" न्यू बोल्या, "जी, ABCD।" न्यू बोल्या, "और सुणा।" बोल्या, "और ठीक ठाक जी, अपणी सुणाओ।" म्हारले नै तो छेड़ण की जरूरत है, फेस तीनूं फेसां में पुट लाल मलाई। वो कदम कदम पे बदले पाणी, चार कदम पे वाणी, ऐसी कहावत है हिंदुस्तान में। 4 कोस पे भाषा बहुत बदल जा है। म्हारे हिसार तै ऊपर एरिया है नरवाणा कैथल, उड़ै इसे खसम हैं, वहाँ ऊ की मात्रा जैसे डिक्शनरी में ही नहीं है। ऊ की मात्रा जणू उन खातर बणी ए नहीं। नू कहेंगे सुनार की दुकान आगे लगाई खड़ी थी, ना सुनार के, ना दुकान के, ना लुगाई के, ऊ की मात्रा खा जाएंगे। एक हरियाणा में दादरी कूद जाओ, दादरी तै आगै नै टप जाओ, वह तो मात्रा खावै हैं, वह कसाई इतने भूंडे सैं, वह धक्के तै मात्रा चढ़ावै हैं। नू कहेंगे, "रे फोन क्या का है तेरे पै?" नू कहेंगे, "आइडियो को थो।" अंग्रेजी कै भी मात्रा। देख, के करें भाई? ओड़ै नै तो जै इस साइड का मास्टर लाग जा ना कोए स्कूल में पढ़ाणिया, अर जब मास्टर चल्या जा क्लास में, उस मास्टर नै जो सरकार तनख्वाह दे है, उस तै डबल देणी चाहिए, उस साइड बदली होए पाछै। क्यों, वो बाळकां नै क्यूकर पढ़ावेगा? बच्चों, DOG dog, dog मायने कुत्ता, कुत्ता मायने कुत्तो। क्यों, कुत्तो भी ना उनकै कुत्ता समझ में आवै ना। प्योर हो, एक कंडक्टर लाग गया न्यू उन लुहारू कानी का, अर उसनै बिचारे नै कदे गंडा नहीं देख्या था, फोटुआं में देख राख्या था, के टेलीविजन में गंडा देख राख्या था। अर वो लाग गया कंडक्टर रोडवेज में। लुहारू तै बस चालै चंडीगढ़, इब तराई के इलाके में कै जावै, उड़ै भी जो गंडे गंडे हो। इब वो कंडक्टर टिकट काटै, राह में तै एक सवारी चढ़ ली गंडा लेके। इब वा सवारी गंडा चूसती जा, कंडक्टर पाछली सीट पर बैठ्या। इब वो गंडा चूसै, छोतक पाछै नै बगा दे। दो पोरी रह गई गंडे में। अर उस सवारी नै पाछै नै देख्या, एक भी छोतक ना पाया। उसनै सोच्या, "यार, के रासा है यो? गंडा सारा पूरा हो लिया अर छोतक एक नहीं।" वो उस पोरी का छोल के छोतक अर पाछै नै बगाया अर खो पै को ध्यान दिया। वो कंडक्टर बिचारा उन छोतकां नै चूसै। वा सवारी न्यू बोली उसनै, "ए," बोल्या, "नाश हो लिया रे देश का।" बोल्या, "के बात है?" बोल्या, "डूब के मर जा, नाश हो लिया तेरा।" बोल्या, "न्यू क्यूकर हो गयो?" है बोल्या, "छोतक भी चूसण की चीज है।" वो बागड़ी न्यू बोल्या, "नाश तो तेरो हो गयो।" बोल्या, "मेरा क्यूकर हो गया?" है बोल्या, "कमीण, छोतक में भी तू टोपो नहीं छोड़ रह्यो।" चार पांच यार दोस्त थे, लेकर समोसे खेतां में चले गए। खेतां में समोसे लेकर बैठ गए, लिफाफा खोल्या, उसमें चटनी ना पाई। वो न्यू बोल्या, "रे किसे समोसे ल्याया सै, चटनी ल्याया नहीं, न्यू क्यूकर खावेंगे इन्हें?" न्यू बोल्या, "फिर चटनी ल्या जाके उल्टा।" न्यू बोल्या, "यार 3 किलोमीटर पड़ै है गाम।" बोल्या, "फिर कोई ना, तू चटनी ल्या, ल्या पाछै खावांगे।" न्यू बोल्या, "देख बा, चटनी तो ल्याऊंगा, पाछै तै समोसे मत खा जियो।" न्यू बोल्या, "यार नहीं खावांगे यार, अच्छी बात करे, तू चटनी ल्या पहल्यां।" न्यू बोल्या, "ठीक है।" वो लिफाफा धर के बीच में, वो एक जणा उठ के चाल पड़्या। 12 बजे गया था, 4 बजा दिए सांझ के, चटनी ए नहीं ल्यावै। वो एक जणा न्यू बोल्या, "रे वो हरामखोर किते रह गया होगा, सुसरा कित याद रही थी उसके, कोन्या ल्यावै चटनी, ये खराब हो जाएंगे, खा लो इननै।" उननै वो लिफाफा खोल्या अर समोसा हाथ में लिया था। इसा हरामखोर था, शीशम की आड़ में लुक रह्या था 4 घंटा तै, लिकड़ कै न्यू बोल्या, "देख बा, न्यू समोसे खाओगे, मैं चटनी नहीं ल्याऊंगा फिर।" थोड़ा ये कैथल नरवाणा साइड में सादगी सी है वहां एक। उनका खाकी बोथा, खाकी साफा, धोळा कुड़ता, बोलचाल का इसा काम है। म्हारै उड़ै ऊपर नै ऊ की मात्रा तो जैसे कायदे में नहीं हो, ऊ की मात्रा हम कित्ते नहीं लाते। न्यू कहेंगे सुनार की दुकान आगै लगाई खड़ी थी, ना सुनार के, ना दुकान के, ना लुगाई के। थोड़ा सा एरिया में फर्क है, लेकिन वो एक फरमाइश थी, भाई नै कही थी, बोला, "जरूर बताइए।" नरवाण कैथल साइड का एक माणस रोहतक आ गया, बढ़िया एरिया। अड्डे पे एक चाह की दुकान, उस पर चला गया। अर जाते नै बोल्या, आ भाई, अर या म्हारी आ भाई इसी है, चाहे कित्ते का आदमी हो, उसके कान खड़े हो जांगे, असली बांगरू है, सारा दिन स्वाद देगा। न्यू बोल्या, हाँ, आ जा भाई। न्यू बोल्या, भाई। बोल्या, हाँ। बोल्या, चाह बनाया करे? न्यू बोल्या, और मोड़ बनाया करूं, दुकान दिखती नहीं तन्नै? न्यू बोल्या, भाई, जब चाह बनावे तो फिर न्यू बता, तू दूध क्यां का ले रहा है? न्यू बोल्या, खसम म्हैस का है। बोल्या, भाई, जब म्हैस का है तो फिर बना दे भी एक कोप। उसने चाह बना दी, चाह दे दी, चाह लेके हाथ में, न्यू बोल्या, भाई। बोल्या, हाँ। किमे खाण का भी ले रहा है? हाँ। बोल्या, सै। बोल्या, के के है? न्यू बोल्या, फैन है, मट्ठी है, बर्फी है, गाजर पाक है, मटर है, बालूशाही है, बोल के लेगा? थोथा मुंह करके न्यू बोल्या, भाई। बोल्या, हाँ। बोल्या, मरमुंडा नहीं ले रहा? बोल्या, तू अच्छा छोर चला छिड्डी सल्या टोक। न्यू बोल्या, भाई, मरमुंडा तो ना है? बोल्या, मरमुंडा नहीं? बोल्या, ना। फिर म्हारे कानी एक कोड वर्ड है, वो फंसा ओड़ै लाया करो उन्हें। बोल्या, मरमुंडा नहीं? बोल्या, ना। बोल्या, सोरे फिर के गधी दुकान है, बोल्या, तेरी? बोल्या, ताला है? हाँ। बोल्या, ताला तो है। बोल्या, मार दे। यार, बड़ा खतरनाक आदमी। न्यू बोल्या, अरे तू कितरा आग रे? जींद कैथल रोड पर गाम है किठाणा। पड़दा न्यू बोल्या, मैं तो बोल्या खिठाणे रहे करूं। अर बोल्या, जब कोई खिठाणे तो रहे करे, थारा जिला कुणसा लागे है? बोल्या, भाई, जिले जाले का तो हमने बेरा नहीं, बाकी म्हारी कैद तो कैथल होए करे। बोल्या, के बनेगा भाई? भगत सिंह और का देश अर यो के बनेगा? एक पंडित जी धोरै चला गया, न्यू बोल्या, दादा, मेरा छोरा के बनेगा? न्यू बोल्या, तेरे छोरे का आचार व्यवहार देखूंगा, तेरे छोरे का उठणा बैठणा देखूंगा, बोलणा बतलाणा देखूंगा, फेर बताऊंगा के बनेगा। बोल्या, चाल घरां। घरां ले गए। पंडित जी बोल्या, तेरा छोरा कुणसे कमरे में बैठ्या है? बोल्या, जी इसमें। बोल्या, तू न्यू कर, इस कमरे में एक तो रामायण धर दे। बोल्या, ठीक है। एक बोल्या, 1000 का नोट धर दे। बोल्या, ठीक है। अर एक बोल्या, दारू की बोतल धर दे। बोल्या, ठीक है। अर एक बोल्या, वे भुंडे भुंडे नंगे पंगे फोटो आया करें वा मैगजीन है, वा धर दे। बोल्या, ठीक है, धर दी चारूं। पंडित जी बोल्या, जब रामायण ठा ली तो तेरा छोरा विद्वान बनेगा बहुत बड़ा। बोल्या, ठीक है। अर बोल्या, जब रपिये ठा लिए तो यो धन कमावेगा, चाहे काला हो चाहे सफेद हो, यो रपिये जुटण पर लागेगा, रपिये कमाण पर। अर बोल्या, जब दारू पी ली तो बेवड़ा बनेगा, गाळां में तै ठा ठा ल्याणा पड़ेगा। बोल्या, ठीक। अर जब ये फोटुए देखण लाग गया, फेर बोल्या, यो नाश करणा बनेगा, आपका नाश भी करेगा और तेरे खानदान का भी करेगा। छोरे का बाबू परेशान, भाई, छोरा के ठावै, चारूं चीज कमरे में धर दी। पंडित जी भी, उसका बाबू भी जंगले कै चिमट रह्या अक बे छोरा के ठावै आके। इब वो छोरा आया कमरे में, उसने के करया, पहले तो रामायण ठा के कांख में दे ली, फेर 1000 का नोट मोड़ के गोज में घाल गया, दारू की बोतल का डाटा खोल के दो पैग मार गया, अर बैठ के कुर्सी पर वे भुंडे भुंडे फोटू देखण लाग गया। छोरे के बाबू के गात में पसीने आए। ओ बोल्या, पंडित जी। बोल्या, हाँ। न्यू कह था, रामायण ठाण तै विद्वान बनेगा, पीसे ठाण तै व्यापारी बनेगा, अर दारू पीण तै बेवड़ा बनेगा, अर ये फोटू देखण तै नाश करणा बनेगा। न्यू बता दे, तेरा लागदार सारी चीज ठा रह्या ही, बता के बनेगा यो। पंडित जी ने भी मार के सिर में हाथ, न्यू बोल्या, बात सुण ले भाई। बोल्या, के? बोल्या, यो हरामजादा इब आसाराम बनेगा। वो एक जणा चल्या गया ससुराड़, देसी गाम का छोरा। इब वो उसकी सासू जिमावण लागी। आजकल थमने बेरा ए है या मेडिकल साइंस ने माणस डरा घणे राखे। न्यू कहे घी खाण तै हार्ट अटैक हो है अर मीठा खाण तै शुगर हो है। इब वो आजकल की पीढ़ी में वो खाणा पीणा भी ना रह्या। वो गाम का देसी था, वो फुल अपणे गाम का रहणिया, कबड्डी कुश्ती खेलणिया, खूब माल खाया करता। ससुराड़ चला गया, उसकी साली ने के करया, सोणू करण की मारी ने एक छोटी ही कटोरी में थोड़ा हा मीठा घाल दिया अर थोड़ा सा घी दिखा दिया, ज्यूकर जोत पै गेरया करें न्यू उस कटोरी में, अर वा कटोरी धर दी उसकै आगे। इब वो छोरा प्योर देसी था, वो कटोरी कानी देखे, अक तेरी बाहण कै, इसनै खाऊं अक चोट कै लाऊं। घणा थोड़ा जुगाड़ था। फेर उसनै सोच्या, न्यू पार पड़ै नहीं भाई। वो वा कटोरी ठा के चाल पड़्या। उसकी सासू न्यू बोली, बेटा कित जा है? न्यू बोल्या, म्हारै रिवाज है गाम में। बोल्या, के रिवाज है? बोल्या, म्हारै, बोल्या, बटेऊ किमे खावै ना, वो बोल्या, बगड़ में दिखा के आया करै। उसकी सासू नै देख्या अक कमीण बेइज्जती करवावैगा। न्यू बोली, बेटा तू डट एक बै। डट गया। न्यू बोली, या कटोरी दे मन्नै। उन्नै कटोरी ले ली, लेके कटोरी रसोई में गई, वा कटोरी तो धरे अर बड्डा डोंगा ल्याई। अर बड्डे डोंगा में आच्छा मीठा घाल राख्या, एक लोटा घी का तिरड़ा राख्या मांय। इब वो मीठा अर घी मिल रह्या अर वो डोंगा भरया ल्याई। अर वो मीठा हालता होया न्यू बुलबुले उठैं उसमें, जो जीवै है यो। बुलबुले है उठैं उस मीठा में। अर वो कटोरा, न्यू बोली, ले बेटा, यो ले, यो दिखा आ। वो क्यां नै जा था बाहर, लेके कटोरा अर बैठ गया। अर गमागम। वा न्यू बोली, बेटा, दिखा के नहीं आवै? न्यू बोल्या, ना आऊं, मेरी ए मान लेंगे वो।